गाम के रूख आप्पे देखण बेशक आ जाओ कदे, पर निर्भाग से सत्यानाशी सैं, कोडो ऊँट से ऊँट से भतीजे हो रहे सैं। न्यू कोन जाणै अक ले बुआ नै ली आवां, क्याहे में बिठा ल्यावां, 70 साधन ले रहे सैं। आग लागो इनके गाड़ियां कै अर इनके साधनां कै, ते काम में ना आवैं तो। ओहो हो, हार गई। देख, कोडो कोठी बन गई, खाली प्लाट पड़े थे। तो ते गाम के भी तोते बंधण ना भुलाओ मन्नै तो, हैं? गाम की भाण बेटियां नै और भी याद कर लिया करैं। सारे डूबे पड़े, पूरा गाम डूब गया कती। पर आज उन्नै तो मैं बताऊंगी, हरामजाद्यां नै। देख, न्यू भी ना कही अक बुआ, कदे आ जा, कदे ना। न्यू जाणै सैं, या बुआ तो आज मर जा अर रांद कट जा, बस इसकी तो मोह कान देण आ जा, पर ना। ओह। हे भगवान, नपुत्या खातर सेब और ले आई। हे भगवान, ओह, जी घबराण लग गया। के बेरा कोई और भी कोनी आंदा जांदा दिखदा, अकेले क्याहे में बैठे लूं। पहले ठीक थे, नपुत्या के रेड़ू थे ना, बळद रेड़ू, तो भी लेण आ जांदे। सही है, कही सै किसे स्याणे माणस नै, राज तो माँ बापां का हो सै। वे भी गए छोड़ के, भाई भावज होया करैं, वे भी किसे कर्म के कोनी। ले, चाल कर ले लावा, के हो सै, चाय की नपुत्या के चाय की घूंट पीऊंगी, ये थोड़ी सी are उतरेगी। मन्नै के बेरा था, ये सेब लेण की टाल कर दी और सुसरे खातर मीठी गोली ले आऊं मैं 10 रुपया की। ओहो, अरे राम रे, सूज गए पां। राम, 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 राम। इनकै भी कोई ना दिखदा, साइकिल साइकिल पर छोड़ मत। ओहो, हे मालिक। टूम टाम के बनवाणी, सारी सोच ली के ना? वो सुनार का फोन भी आया था, न्यू बोल्या, "भाई, टेम तो बता द्योगे तो सुथरी टूम बना दूंगा, शाम का टेम सै, फिर दाब पड़ जाएगी, फिर एक आध टूम रह भी जाएगी।" एक आधी रह जावेंगी, सुहामती सुहामती चढ़ावांगे। एक तो हार हो गया, एक मंगलसूत्र हो गया, कानां के ये बाले हो गए, और अरे, ये मेरे को याद रह नहीं इतनी बे, वो सुनार आओ जब उसने लिखवा दिए, के के बनवाओगी। अर पैसे दे लिए कि मैं भट्ठे पर ते ले आया सूं। मखा भाई ब्याह शादी होए पाछै फिर तेरी फसल पे दे देंगे। वो ठीक तो सै। क्या तो पैसा पहले लेवेगा, उसने 1.5 लाख रुपया दिया, ये बचता उसने बाद में दे देंगे। लेवा तो थोड़ी बहुत उधार सुधार भी चल जाएगी। अपणा धोरै पैसा रहणा जरूरी सै ब्याह में। हलवाइयां के, टेंट आले के और फालतू फंडां पाछे देते रहांगे फसल पे। 50 एक सूट तो मेरे धोरै भी संदूक में पड़े सैं, अर क्या मैं 20 एक सूट ले आवांगे, अर बहू के चुन्नी, लहंगा अर साड़ी, ये तो देखो सात तिल तो बहू कै चढ़ावणी सैं मन्नै। कपड़ा लत्ता इकट्ठा ही ले आवां 30-35 हजार का, आधे रेट में आओगा। कितना है भी आ गया। पूरा या थारी भाण आ माता रानी का मंड बना दिया, इतना ऊंचा ढूंढ बना दिया। ये देख, चढ़ाइए बे। राम राम जी। हाँ, राम राम। ठीक सो, पायां लागूं। झोला झाला ले ले, पां तो पाछे दाब दिए। ए, राम राम पहले बेबे, तो ले मैं ले लूं झोला। पहले तो म्हारी कान कर देती तू तो आप। अरे, जीवदे मर लिए तम तो, तमनै शर्म ए कोनी आवै। ओहो, हे मालिक। न्यू कोनी, छोरे की सगाई कर ली, तो बेरा दिया ना, हैं? तम तो न्यू जाणो, वा बुआ मर जा, और उसकी मोह कान जाया वहाँ, बात खत्म, जीवदी मेट दी। उलाहणा तो इसा दे सै बेबे, जणू तो हमने ब्याह ही कर लिया छोरे का। इब एक महीना पड़्या है ब्याह का, तने ठेठ ते जाके ल्यावां। अरे, महीना में मर गई तो? अर रही बात चोखा उस फुल्लां आली छोरी नै बता दी अक थारै तो ब्याह सै अर सगाई कर दी भतीजे की। अर देख, वाए बात सै भाई, घर के दूर पड़ोसी लवै, जब ना बतांदी वा, तो मैं तो बस किसे ब्याह में लेण आओ थे तुम, बैठी रह जा। अरे नणदे, किसी बात करै सै? छोरियां बिना किसा ब्याह सजै है? अर खास करके बड्डी सो आप, अर थारे बिना हम क्यूकर ब्याह कर ल्यांगे? बड्डी स्याणी का यो ए फर्ज सै, जो बात भूल जावां, जो काम नै भूल जावां, तो आप याद कोनी दिवाओगे? सही कही सै, रहण दे मीठी बिजली, तेरा तो कोई गुण स्याने कोनी, किम्मे कर दे किम्मे ना, रत जगह में मेरे बिना कोई गीत गाण आली कोनी तेरे। बेबे, एक बात बता मन्नै, आज ताईं कोई ऐसा ब्याह, ठिच्चा, बाणा ऐसा होया है, तू नहीं बूझी हो हमनै, सब तै आगे तन्नै राखां। अरे, 2 महीने पहले तो बुलाण का फर्ज सै, तमनै बेरा सै कि मेरे बहू बेटे सैं, वे बेचारे इसे सैं, कोन्या इतनी गौर सी करदे। तो माँ नै जाणू हलवे चूरमे पीहर में खा आऊं कोई दिन। ए मेरी बेबे, गर्मी का टेम था, मखा क्यों बेबे दुखी करी। आजकल सब काम तो तनै बेरा ए सै, ठेके नै होवै सै। पहले होया करते 10-20 साल पहले रिश्तेदारी, बुआ बाण एक एक महीना पहले आ जाया करती, कोई पाणी भरण जाती, कोई क्यां करती, कोई लत्ता सीमती। स्याणा, आजकल तो सब क्यां रेडीमेड। मैं कह्या बिना तो रहूं कोन्या। या नुगरी सै, मैं कितनी भी आच्छी कर द्यूं, फेर नाक पै माखी ना बैठण दे। ये बरचगी ना, इब तेरै पाड़ैगी लठ। भाई, ये हाँ। मेरी बात सुण ले, देख ले, क्यूकर बैठी सै, कोई चाह, अक पाणी, अक किमे और, हैं? लाग रही सै बातां के चमोले तारण। तो फिर माँ का छाता लगाऊं कि ना? पहले तो नींबू पाणी बणा, हाँ। अर फेर बढ़िया हैदर आली चाह बणा के ल्या। हाँ, अर दूध में पत्ती गेर ल्याइए। नींबू का पाणी सेज ज्यागा इसनै, पहले इसका सारी रात खासू खासू राखै सै, फेर न्यू करेगी। कुछ ना होवै, इब मेरी बेबे ठंड पड़ी है। देखे, यो लाठी मार, मार, मार। जागी। मार बे। यूं कौन जा? दूध में पत्ती गेर के ल्याऊं सूं। अच्छा। तेरे साथ क्या ही मजाक करे था, अच्छी बनाया थारी दोनों की, हैं? अरे भाई, वाए बात सै जी, ब्याण नै हिम्मत पड़ै सै, या ए नखरे करै तो कड़ै आए जा सै। अर रही बात, या तो नखरे कर ले, जिसके घर के इसे मजबूत सैं, बात करदी रहा करूं मैं उनतै। बढ़िया सै, म्हारै तै ना करै तू, बाकी सब तै बात करै। अच्छा। तेरी डायरी में सारे नंबर लिख राखे हैं, मेरे भी, छोरे के भी, अर बहू के भी। अर तनै देख ले, फोन नहीं करे एक बार भी। अरे छोड़। कंजूस होगी तू। इन बातां नै के मैं धन नै छाती पै ले जाऊंगी। मैं भतेरा दान पुन्न करूं सूं। ब्याह की के के तैयारी कर राखी सै, किमे टूम छल्ली, किमे साई दे राखी सै ना, डीजे बाजे के लिए। ए बेबे, इब तू आई ना, सच्ची बताऊं ना, टूम टाम का जिक्रा चाल रहा। अच्छा। भाई के बणवाणे हैं, के ना, मन्नै तो के बेरा, ये लुगाई लगाई जाणै भाई, बहू के के टूम घाल लिया करें। मेरे धोरै तो सुनार का फोन आया था, या तो मैं इसनै कहूँ था। भाई, एक टूम मेरे नाम की बणवा दी, उसकै गळ की। देखो, मोटली हनुमान की तो बीजी आवै सै ना, इसे मैं दे दूंगी। मैं ल्याई सूं, बहू का मुंह दिखाई घालूंगी। के बेरा कद मर जांगी, याद तो कर लेंगे। तेरे रहते रहते सुनार आवैगा, तू बता दिए उसनै के बणवाणा सै, किस तरह बणवाणा सै, ठीक सै? ठीक सै भाई। इब तो थकी हारी आई सै, थोड़े है हाथ मुंह धो ले, नहावत नहा ले, रोटी खाकर सो जा 2 घंटे। अरे उस नखरो नै कह दिए, माड़ी ही संभाल कर ले, माड़ा चून चान कर देगी मेरे खातर, रोटी राटी कोनी भाया करै मन्नै। कह दिए, जा। ठीक सै भाई। सांझ बतलावांगे। ठीक सै भाई। इतना आराम कर ले तू। मैं भी जाके आऊँ सूं, हलवाई हलवाई। अरे टांटर। झोला में सेब सैं, खा लियो। यो झोला तेरे धोरै रख बेबे। कदे तेरी गठड़ी खू जा। हे भगवान। क्या हो गया? क्यूकर तड़फण लाग रही है? थारे तै कै बार कह दी, मेरी दवाई खत्म हो गई। आज पूरे 3 दिन हो गए और ला कोन देओगे? मैं बताऊं? आज माँ मन्नै उनकै गीता मोर लेगी, नए कपड़े पहरा के ना। वे तो सारी जणी मन्नै देखदी न्यू कहवैं थी, हमनै तो तेरा काला पीलिया लाग गया। मैं बताऊं, तन्नै उड़ै जाणा जरूरी था, हैं? तो किसका कहया ना मानूं मैं? माँ का ना मानूं तो मरगी, थारा कहणा ना मानूं तो मरगी। मैं यार कसम सच्ची बताऊं ना, मैं तेरी दवाई तै तंग आ लिया। बढ़िया डॉक्टर कै दिखा लो ना, झोला छाप कै दिखावते फिरो हो, कदे उसकै तै दवाई ली, कदे उसकै तै ली। चेकअप करवा लो एक बार, गला देख किसा हो रहा है, सूजन हो रहा है, बोला भी कोन जा मेरे पै। तेरी तो जबान हालै है, गोज मात्र पे मेरे लाग है। तन्नै तो कह दी झोला छापां कै जा है। मेरे समझ में नू ना आ रहा, अपणा बालकां नै नहीं दिखाओगा तो के करेगा इस धन माया का? माया का? दवाई खत्म होगी, नू खत्म होगी। किस खातर कमाओ सो? अरे, राज। बुआ, राम राम। हाँ, बुआ, राम राम। राम राम। हाँ, राम राम। के हो रहा सै इसकै? इसको हो रहा बुआ काला पीलिया। देखिए, देखा, इसके माथे पे लिख रख्या के? हाँ भाई, लिख रख्या सै। काली सै ना, तो काला ही पीलिया होगा। धोली हो तो धोला पीलिया हो। है, क्यों फंड कर रही सै? आए गए घरां की सत्यानाशण है, काम करण की मारी। अरे पड़ रही सै तेरी पारी ढूंढ में। अरे मैं कोनी करण दिए फंडे। खड़ी हो ले, खटोला नै छोड़ दे। बुआ जी। के बुआ जी? इन तै थम न्यू तो कोनी कहंदे, टेस्ट वेस्ट करवा ले, मन्नै बढ़िया डॉक्टर कै दिखा ले। मन्नै तो वे लुगाई कहवै थी, मन्नै आए के इन तै बता दी, पर थम भी मेरी गैल न्यू ही पाछे पड़ रहे हो। वो डॉक्टर तेरा बाप लागै सै के, अक बिना पीसा में टेस्ट वेस्ट करवा देगा, हैं? खड़ी होके काम कर ले, आप्पे ठीक हो जाएगी, गात में पसीना आओगा जिब। और के? के बात बुआ, अभी पैसे माणसां ते भी प्यारे हो गए? ओहो, कदे बुरश करे ना, डाढ़ मारा सड़ा है कुकर। मेरा भी खांसी कर दी। छोरा, वो बाहरले कोठड़ा में गेर दे इसकी खटोली और कुआड़ बंद कर दे दोनों कान तै। अरे के बीमारी सै इसका तो। अरे या कदे इन तै न्यू क्यों नहीं कहते, मन्नै बढ़िया डॉक्टर कै दिखा लिया। या कदे नहावै भी धोवै भी सै के ना रे बेटा। बीमारी तो होगी बुआ। तेरा भी ला देगी बात हर। अरे बढ़िया ही ना करो, ये गुदड़े का बेबी बाहर भगा दे इसके। चलो बुआ, चलो। ओहो हो हो। बुआ, के छुआछूत की बीमारी हो रही मेरे, तुम न्यू कर ए, तेरे में तो ऐसी बास आ, जणू कीड़ा चल रहा है। थम तो कम तै कम सुण लो मेरी, पाणी पकड़ा दो, मन्नै खांसी चाल रही है। ओहो, गर्मी रही। ओहो। क्या करा माँ? साबण तो धो लिया कर, काला मुंह कर रख्या सै कती ए। के करा माँ? इसा कंपनी में गया सै तू। तो के करा, इबे गाम में भी जाणा पड़े है और मुंह काला भी हो जा है, सारे काम हो जा है। ले, मैं साफ कर लूंगा। एक काम कर, एक महीना की ले ले छुट्टी। तेरी भाभी बीमार हो रही सै बेटा। अरे तेरा बाबू एकला के के करेगा? अरे ब्याह ऊपर तै आ रहा तेरा, हैं? बाजारां में जावे, एकला जाओ सै, पैसा धेली का काम है, किते सुनार कहीं मन्नै न्यू कहेगा, तू गैल गैल जा, इब तेरी भाभी की संभाल करूँ कि मैं तेरा बाप की गैल जाऊँ? तो माँ, इस घर में मेरी बुआ भी आ रही है, वा तो मेरे भाभी का संभाल कर लेगी। अर तू है, तै खाली है तो मेरे बाबू गैल चली जा, क्योंकि तन्नै बेरा है घर बार में के के चीज चाहिए, कौन सी कौन सी टूम चाहिए है। आगे जाए बात तन्नै ही कहूंगे, सासू नै किमे कोनी घाल्या। ये लेक्चर तो झाड़ै मत नै। तेरी बुआ ना सै किसे काम की भी। आज देसी घी का हलवा बणा दे, आज गां का घी का बणा दिए, मेरा गर्मी हो रही सै, आज दूध में पत्ती गेर ल्या, या तो साची बूझा ना सारी बोद उड़ा की अर आड़ा के काढै सै। एक बात बता माँ। हाँ। मेरे लिए बुआ है पुराने जमाने की, मतलब पुराना जमाना की। हाँ, जमाना की सै, मानूं सूं तेरी बातां नै, बाकी काम का हाथ ना लगा और ना तेरी भाभी नै संभालवा। तो फिर मैं के करूँ माँ भाभी का? तम दुआ ल्यो दुआई उसनै। अरे छोरा, तन्नै तेरे लत्ते भी ल्यावणे, ड्रेस का नेप भी देणा, जूते चप्पल और के खड़े खड़े जाके ल्यावेगा। एक एक महीना पहले तैयारी होवै सै। तेरा बाप एकला दुखी हो रहा, अरे उसका हाथ बटवावे ना तू। तो माँ, मेरा काम मैं खुद कर लूंगा। ओड़े जाऊंगा ड्यूटी, ओड़े मेरे यार दोस्त हैं, उन्हें लेके जाऊंगा, उन्हें सारा ज्ञान है, उनका ब्याह शादी हो रही है। यार दोस्त आके मार गोली, और तू मन्नै कह दी छुट्टी ले लिए, और वो भी एक महीना की, और फिर बहू आ जावे ना, 15 दिन की छुट्टी फिर ले लिए। एक बात बता माँ, जो मेरे बराबर में काम करया करता, वो भाई जा रहा छुट्टी पे, ये सारा काम का बोझ आ रहा है मेरे पे। बॉस ने नू कह राखी है, सारा काम तन्नै हैंडल करना है, तो मैं छुट्टी कुकर ले सकूं माँ? कम से कम 15 दिन तो ले नहीं सकता। ना बेटा, छुट्टी तो तन्नै किसी न किसी हालत पर लेणी ए पड़ेगी। और भाई, हाथ जुड़वा ले और पाँव पकड़वा ले। तेरा बाप एकला है ना, वो न्यू झिकी जावे है और उसकी बेरा है तन्नै, ठा जेली करपट मेली। मेरा तो इस तरह पाछा लाग लेवै सै, अक कुत्ते खाण खीर, खाण नहीं देता मन्नै। ए माँ, मैं अपने बाबू नै अपने आप संभाल लूंगा। वो मैं उस तै कहूंगा ना, वो कह देगा, तू जाया कर, मैं एकला संभाल लूंगा। क्योंकि परसों भी मैंने यही बात पूछी थी, मैं बाबू किसी चीज की जरूरत हो तो मेरे तै कह दिए, मैं छुट्टी और तै ले आऊंगा। लेकिन उस दिन तू नाट गया, बोला ना बेटा, ये जरूरत कोनी, तू जिस टाइम भाई ब्याह शादी नजदीक आओगी, उस टाइम छुट्टी ले लिए। अरे जबानू टिक जा, यो राज है ना, यो किसे दिन का हो ना तो वा बहू बीमार नहीं होवे। ए मेरी माँ, मैं तो टिक जाऊंगा, ये मेरा भाई ने कह दे, मेरी भाभी ने ले जाएगा और उसने दवाई पानी दुआ देगा। जब दवाई पानी ना दुआओगे तो एक महीना होगा पड़ी ने, किमे न किमे बीमारी इसी लिकड़ आओगी जो आगे जाके सिद्धेगी। अरे तू उसने छोड़, उस बीमारी पर तो छिक्के रुपये लगा लिए, उसकी बीमारी का ए भेद कोनी पामता, के बीमारी लाग रही सै। अर इब यो खर्चा उसके ऊपर लगा देंगे तो तेरा ब्याह अधूरा रह जावेगा। हमने तो पैसा तेरे ब्याह पे लगावणा सै, उसका खस्सा ही खत्म करो। ए माँ, तू भी जमा पागल ही रहेगी। एक बात बता, घर में कोई इंसान बीमार है तो पहले आप उसकी देख रेख करांगे। अर ब्याह शादी का काम तो इसा है। अर उनने भी कही थी, बोले, हम तो छोरी ना गोद में भेज देंगे, कोई दिक्कत कोनी म्हारे तो, अबे गोद में ले आवांगे। रे, इतनी बड्डी बीमारी ना सै जो तू सोच रहा सै, वा सै काम की कमजोर। अरे, काम की मारी खाट में पड़ी रह सै वा। देख माँ, मेरा तो बस कहण का मतलब था, जब करो ना करो, थारी मर्जी है। बाकी जुकर तो मेरे तै कहोगे, मैं तो न्यू कर लूंगा, लेकिन 15 दिन खातर कुछ नहीं है माँ। 15 दिन में ड्यूटी पर जाणा पड़ेगा तो जाऊंगा, क्योंकि 15 दिन तै पहला अगर मैंने छुट्टी मांग ली तो बॉस मन्ने नौकरी तै काढ देगा। तन्ने बेरा है, क्यूकर पक्का होया हूं मैं। हाँ, मैं जाणू सूं क्यूकर पक्का होया सै। बढ़िया काम करणिया बालक पक्का होया करे है। रही बात, मेरी मर्जी नहीं चालेगी, तेरा बाप की मर्जी चालेगी, तेरा बाप तै बात कर लिए। एक बात बता माँ। हाँ। ब्याह मेरा सै, तेरा है? अरे ब्याह तो तेरा सै, अर भाई सजावट म्हारी सै। हाँ। जो हमने खर्चा ठावणा सै ना, वो हम ठावांगे, बाकी तेरा बाप का साथ दे। आ जा बाइक पे लेके ना, बूढ़ा आदमी ना मारेगा किते, जाए तो आज तो जाऊंगा, आज तो एतवार, आज तो घर आई सूं माँ, आज तो चला जाऊंगा, तड़के की बात सै। अब छोड़ दूं, मैं देखूं भाभी ने। तेरे तै कुण जीता है लबानू तो? तेरा बाप ने कहूंगी मैं, वो समझावेगा तने, मेरे बस का कोई नहीं तू। नणद, रह रहे हैं जाड़ दांत, खा ले बस। पूरा कर लूंगी फोड़ फाड़ के ना, ये जान तो चाहिए मने, हर भर की खागड़ियां ना डाटण खातर। एक बात बता, ब्याह का घर सै, थोड़ी बहुत रौनक तो होणी चाहिए। नणद, हमने पहले न्यू बुलाई सै, और रही बात इनकी तो मैं मिक्सी में के पीस के दे दूंगी, खा लिए। खुराक सै तेरी, और खा, अपनी सेहत बना। मेरा काम ना तो मैं देख लूंगी, एक तो इस रसोई ना संगवा ले, सामान धरांगे, कोठार खातर एक बैठक खाली करवा ले। अच्छा, उसमें साफ सफाई करके, जोत बत्ती करके ना, धूप बत्ती करके तैयार कर ले, उसमें कोठार बनावांगे। भाती आवेंगे जी, बूढ़ा एक जणा नै उड़ै बैठा दिए। और देखे, सारी छोरियां के 5-5 किलो लाडू और खुरमे, सारी चीज बांधिए, राज्जी हो के भेजिए। एक बात बता, या कुठार तेरे तो सौंप दूंगी, बांधना जोड़ना तेरे हाथ में सै। हाँ, मन्ना बांध के बैठा दिए उड़ै, फिर तम तेरी मर्जी का करियो किमे करणा सै वो। इसा गदर ना माचण दूं इस घर में, आगी समझ में, बस जीऊं सूं। तो फिर हम तेरे तै दूर कोनी, नेक तो आप नहीं मिलेगा, दीवा लगा के ना बैठणा सै कुठार में, और जो भी है लेणा देणा आपके हाथां करवावांगे नणद। अच्छा, यो तै बताओगी, मेरा हाथ तै कराओगी, मैं तो आप सब किमे कर लूंगी, पर मैं कहूँ सूं ना, वो काम तू करी जा। अच्छा, और देख, जो संदूक में पूर पड़्या सै ना तेरा पीहर का गाबा, एक भी ना बांधी किसे का, सब भुंडा ले आओगी। आए गए घर की, एक आधा चीज थोड़ा ढंग का लिया आया कर, ना कह की सारा गाबा बाजार का मंगवाऊंगी, कह के छोरा ने। नणद, जिसा मेरे माँ बाप का ब्योंत सै उसा मन्ने दे देवां सैं। अर बरे थारा चोखा गुजारा सै, अर चोखा थारे हाथ में रुपया धेली सै। मैं गरीब घर की बेटी सूं। बात नौंदण जान है, तेरा पीहर में कह आइए, बढ़िया बढ़िया चार दामन दे देंगे मेरे, अर सुथरे कुर्ते, आगी समझ में? कदे कह आवा, दे दिया भाई थारा ब्योंत सै इसी, मेरा का गरीबी फैलाण की जरूरत ना सै। नणद, जो करता धरता मेरा भाई था, वो तो भगवान ने प्यारा होया। अरे मेरा बूढ़ा बाप अर माँ आंधी, वा कित तै के करेगी? जिसा ब्योंत सै उसा, काके ताऊ सारा ला देंगे। ए भूंडी शकल की, थारा मर रहे होंगे, म्हारे तो सारे जीवां सैं। अरे ये सोण को सोण ना काढे, आगी समझ में? सही कहा कर, बिटोड़े में तो गोसे लकड़ेंगे। ये तेरे आंसू, ये तेरे टेसुए सैं ना, इसी है तू, इसी है फंडन तेरा बहू, घर में दालद चढ़ा दिया। कि ढाल का मकान बनाया था मेरे बाप ने, पर तैं तो झूपड़िया में रहने का जोगी थी, निरभाग। अरे ये टेसुए ना बो, ना तेरा खूनी गल जी काट दूंगी। काम कर ले किमे बरण सरका, बासी भारी शाम ताई पड़ी रह सै, के आग की बरकत होगी आड़े, पाणी पीण भी जी ना करे। देखे, आग के ऊपर मटिया तेल तो इसा गेर देवा सै, दूणी आग लगा देवा सै। न्यू तो नहीं, गैल लाग के ना थोड़ा बहुत काम निमटवा ल्यूं। लकड़ती बड़ती किते किम्मे खागी, किते किम्मे खागी, अर चोले मारती रहेगी। इतना ब्याह छोरे का नहीं हो लेगा, नहीं इतना या मन्ने आधी कर देगी कती। ना वो खसम सुणता, वो भी सबर का सा इसका भाई। कल बेलगिरी तो बढ़िया अरे राज, हाँ, न्यू मुंह पड़े तो काम चल जाएगे। ब्याह सर पै आ रहा, अर तू ध्यान ना दे रहा। यो अड़ंग बड़ंग पड़्या, यो कबाड़खाना बना रख्या, इन्हें क्लियर नहीं करवाते। रोज गाल में गांडा हेले मार दे, कबाड़ बेच ल्यो, कबाड़ बेच ल्यो। पैसे ना फ्री में दे दे, क्लियर तो करवा दे। एक दिन का काम है। अरे एक दिन क्या ना है, घंटा काम बाबू यो। अरे हौली हौली करेगा जब बनेंगे सारे काम। ब्याह में तने बेरा नहीं कितने रिश्तेदार आओगे, बटेऊ चटेऊ आओगे, कोई यार दोस्त आओगे उसके सोमबीर के, किसे ने कित्ते बैठावांगे, किसे ने कित्ते बैठावांगे, किम बड़सिर करेगा ना? हैं? यो कूण में बीयर की बोतलां ढुला रख्या, कुण पीवे है? मन्ने के बेरा, मैं थोड़ी पीऊँ हूँ। बाहर का तो आके पीता ना, थारा में तो कौन सा गिटा है? सोमबीर पीता होगा। बस, वो तेरा नाम ले दे सै, तू उसका नाम ले दे सै। तेरे ऊपर मन्ने कोई जिम्मेवारी दी ना है नहीं लग। कम तै कम उस बोड़िया ने तो दिखा के ल्या सकै डॉक्टर के। कै दिन तै खाट में पड़ी है, के बीत रही है उसके जी ने? बाबू, आपने के बेरा कोनी, रोज डॉक्टर ने ठाई खड़े रहूं उसने, और कितने रुपये लाग लिए, मन्ने तो उसकी बीमारी का ना बेरा लग गया। रपिये लगा दिए बस, रपिया के कारण माणस ने मार द्यो, रपिये खर्च मत करो। अरे रपिये ठा ठा के भी लोग माणसां ने जिमावे हैं। थारे के धरती में हाथ टिक रहे हैं, सब क्याहें की मौज रही। और कितना जरूरत पड़ेगी तो और ठा के ल्यावे भाई, माणस थोड़े मारे जा हैं। तो कौन कहे माणस मारे जा हैं? बीमारी का तो ना बेरा लाग रहा, कितने टेस्ट करवा दिए। यानी ना बीमारी का बेरा लाग रहा, जयपुर ले जा, हिसार ले जा, बड़ी बड़ी मशीन सै। इसा कदे होया भी सै बीमारी का ना बेरा लाग गया? इतना टाइम कहाँ का ना है, इतनी दूर ले जाने का? तू टेम काढ, बोड़िया ने दिखा के ल्या, यो ब्याह वाला काम तो मैं संभालू हूँ। अर फिर वो रंग रोगन करणी आओगे घर में, देख लिए, बातचीत कर लिए, वो कद आवे सै, ना आवे सै, ना नौकर कर रहे थे, बेरा ना आवेंगे, ना आवेंगे। तो रपिये थोड़े है, फालतू बता दो, आ जाएंगे। अरे सबका भोबा भर रहा है, कितना आसान लागे ना, उड़े करे हैं बैठे बैठे छाया में, आड़े तो न तपत लागे है। चल कोई ना, इब रंग रोगन ठीक सै, ना भी आओगे, चल जाएगा इस समय। तो एक तो यो क्लियर करवा दिए, ठीक सै। और मैं सरसम का बीज ले आऊंगा, खेत क्यार का मैं आप संभाल ले, तू घर ने संभाल ले बस। घर में क्यां चीज की कोई कमी हो, किसी चीज की जरूरत हो, के तो तू लिया ना, तेरा टाइम सै तो मन्ने बता दे, मैं ले आऊंगा। खेत आलो संभाल लियो, मैं यो कर दूंगा, सुलझवा दूंगा काम। हाँ तो ठीक सै, देख लिए, और तेरी माँ तै बूझ लिए, मिल बैठ के सलाह कर लियो कि मैं बातचीत हो तो। ठीक सै बाबू। ठीक सै। और वो हलवाई धोरै कर दिया था फोन? सांझ का नाम लेता होगा। ठीक सै। डंडा है रहे, यो काम कर दे, वो काम कर दे, लुगाई ठा ले जा, 24 घंटा काम हो गया यो। एक माणस के के करे, खसमान ना। ए रुके, उरा नै आ। बहानेबाजी तन्ने आवे सै अक और भी किसे नै आवे सै? हैं? तेरी दिक्कत ना मिटे। हमने तो दुनिया भर का डॉक्टर देख के ना और तेरी दवाइयां पर रुपया खूब गाळ दिया। और ईब तेरे डोंडरिया ने छोड़ दे, काम लाग ले, ब्याह आ गया सर पर तै। जब मेरे ऊपर रुपये लगांदे, मन्ने डॉक्टर के दिखांदे, तो मैं ठीक ही ना हो जाती। अरे भली हो जा, रुपये ना लगामते, ये एक एक आंधळा और ये डस्टबिन में गेरन लाग रही तू, तेरे तो झूठा और कोई सै भी कोनी। माँ, मैं पानी पीऊंगी, खांसी हो रही बहुत जोर की। और वो भी दुखे है। फ्रिज का, हैं? गरम करके ल्याऊंगी, थम ल्या दो एक गिलास पानी। अरे कित्ते गोली ना लाग रही, न्यू करे, काम ने निमटा भाज भाज के ना, या झाड़ू पड़ी पोछा मार ले, वो बर्तना का ढेर पड़्या। कितना काम करन लाग रही हूँ, आज सुबह ना जब भी काम करूँ। तू करा है? के तो मन्ने मेरे पीहर भेज दे और के मन्ने डॉक्टर के दिखा ले। तू पीहर भी ना जावे और तू मरे भी कोन्या, तू हमने मार के ना मरेगी किते। ना माँ, इसी कोई बात कोनी, तू नू क्यों बोलण लाग रही है? मन्ने तो घणे दिन हो गए, जी में तो इसी आवे सै, तेरी घट्टी ना भींच दूं, तू ना मरा। आप पे मर जाऊंगी, जब मन्ने दो चार दिन और सांस ना आए तो नू ही चाली गई तो। डॉक्टर के थम तो दिखाओ कोन्या। तेरा ना हो रहा क्या मैं भी? तेरा वजन ना घटता, आ तो नू के नू काटड़ा सी पड़ी। इसमें मेरा कसूर सै के? पड़ी पड़ी दवाई फुलावेंगी और क्या होवेगा? बुलवा तो तेरा, ओहो, ये मुंह ना परे ना फूक ले, तेरा मुंह में डाढ़ उठ रही सै, जणी तो कीड़े प्या रहे सै तेरा। नुई लागू थाने, और जे नुई चालती रही ना, मैं मर जाऊंगी एक दिन। फिर के सैर सुन्ना होगा? अक मेरा बेटा कुंवारा रह जाएगा? तू मर तक आ जेता है और सांझ पहले रिश्ते आवेंगे। हाँ। पाणी पी लूं। पाणी पी ले, हैं? बासणां में जाण की जरूरत ना सै, सड़ांधली, नहावे ना धोवे ना तू। भीतर ना मर ले, तन्ने इसा नीर प्या दूंगी, बणा दूंगी तन्ने राजकुमारी। माँ, मेरा कट सूखा जावे, जी निकलण नै हो रहा। मन्ने एक गिलास पाणी प्या दे। मेरा जी मत इसा हो सै तेरा यो, मैं जैसा दे दूं, मर जा प्रेरणा। बेहूदी, आंबी भी तन्ने सड़ा दिए, पड़ी रहवै सै, खा सै, अर भीतर बड़ बड़ के ना, अच्छा पच्छा फुला री सै। आए, कित चाली? पाणी ताता करया है, बहू नै दे के आऊं सूं जी। क्यों? उस बहू के ऊपर पट्टे मेले पड़ा सै के? हैं? ये ब्याह में इतना काम खिंडा पड़या सै, अर तू उस बहू की सेवा में लाग रही सै, बाहर भीतर की लुगाई आण लाग रही सै, न्यू पूछे सै, कद का रतजगा करोगे, कद के तम भाई गीत गुआओगे, रात के गुआओगे, हम गीत घालण आवांगे, 70 ढाल की लुगाई आऊं, सारा काम का मन्ने ठेका ले रखा है के? तो मैं के करूं, मेरे कर्म में न्यू लिख राख्या है, बहू की इसकी भी सेवा करी और वा दूसरी आवेगी, ले वा किसी का आवेगी, उसने भी देख लूंगी मैं। तै जिसी आ रही सै ना, तेरा उसी ए आवेंगी, ठीक सै? और बात सुन ले, कित्ते कोनी मर रहा वा, उसकी आगत भागत पाछे कर लिए, मर भी जागी तो के हाना खाली हो सै? नई बहू आण लाग रही घर में। अरे ननद दवाई लेवेगी, दिया हुई तो कर दिया करो। मन्ने कही सै ना, उतना ही काम कर, आगी समझ में? लुगाइयां नै कह क्या आ जाएंगी, अर किमे वो लगन टीका का करवावांगे। अरे फंडा में पड़ रही सै। अरे लुगाइयां का तो गीतां का बुलावा छोरी छापरी दिया करे हैं। क्या हो गया, तेरी उम्र बड्डी हो रही है तो सै तो छोरी है इस गांव की, दिया जाके ना राम राम, तो मैं इतना और काम संगवा लूंगी। तेरी नाण लाग रही सूं मैं, हैं? उस नाण नै दिए 11,000 रुपये दिए, बढ़िया सूट दिए। देख, नाई, बामण, कुम्हार ब्याह में आया करे, उनका चा चढ़्या करे। अक भाई ले, उनका फलाणा का ब्याह सै, मैं तो चाक पुजवाऊंगी, घड़े लेके जाऊंगी। कुम्हारी न्यू सोचा करे, बामणी न्यू सोचा करे, ले भाई मेरे नायक टहले करेंगे, मनियारी आकर चूड़ी पहराणा का मन्ना की मिलेगा। कितने जने आस लगा कर ब्याह में, उनका जाके घरां का की क्यों ना आवे, या तो सारा धन बचावेगी। अरे जिसका कर्म में है वो लेके जावेगा, नाण भी ले लेगी, कुम्हारी भी ले लेगी, बामणी भी ले लेगी। बिना कही आ जाएंगी तेरे लाट साहबणी का, हैं? मैं तो न्यू कहूँ थी, आप कह आओ और ले आप ना जाती तो मैं कह आऊंगी। अरे मैं बिगाड़ करण ना आ रही, आगी समझ में? आराम तै बैठ के ना, बैठी बैठी तन्ने बता दूंगी, इब यो कर ले, इब यो कर ले। ठीक सै ननद, बताई जा, अर मैं संभाल लूंगी। अर मैं लुगाइयां नै कह आऊं, बाकी का न्यू देख लिए, कदे बिल्ली ना बड़ जावे भीतर, दूध की बाल्टी धरी सै। तू जा, तन्ने बताऊं सूं ना, उतना ए काम कर ले, जिब्बे यो ब्याह का सारा काम मेल में आ जाएगा। अच्छा, और उस फुल्लू वाली छोरी नै भी कह आइए, पीहर में रह सै तो के हो गया, न्यू कहा करे भाण बेटी सै ना, किसे की भी हो, और ब्याह शादी में आ जाए तो पवित्र चरण होया करे सै। दो सूट उसने दे देंगे, बेचारी वाए बात सै, बाप की देहली पर सै, सारा काम मानना सै उसने। कह आऊंगी, इसा बारया कुत्ता बंध रहा सै, जब मैं पाड़ तो ली ना, तो पागल खाने में इसी तावली रुकवावेगी मन्ने, वो मेरा ही जी जानेगा। तेरे तै भी बारया कुत्ता पाओगा के किसे का, हैं? जिनावर तो तू लागे सै मन्ने, जा चली जा, तन्ने किम्मा ना खा। हर एक काम ना देख के रोवेगी, निरभाग। या न्यू जाणै सै, सारे काम बुआ कर लेगी भाज भाज की। बुआ का करन ठोसा, या बैठी पां पै पां धर के आराम तै। छमा छम करती ए बहुए, डोले तै तले उतर ले, डोले तै तले उतर ले। ए, डट जा, बतेरा हो गया। हाँ बेटी, एक बात बता, मेरे दामण ले आई सै के ना चार पांच? हाँ, और कुर्ते? नाड़ मारे तो काम ना चले। अरे ननद, आड़े बुझेगी के? देखिए, के सुथरी बटुआ सी बहू आई सै, नजर ना लाग जा किसे की। एक बात तो हो, इनके घर के कंप्लेन को तैयार है। ये बातां ना पाछे मार लियो, बहू ने भीतर ने लेके जाओ, थारी के रस्म सै पूरी करके ले जाओ। अरे बेटी, और देखे, मेरे पांव दाब दिए, है ना, 100 का नोट एक दूंगी। हाँ। एक काम कर ले, इब्बे दाब दे, इब्बे ले लिए। अच्छा। सील सुखी हो, बूढ़ सुहागण हो, भगवान थारी जोड़ी बनाई रखे, परमात्मा तेरे भाई भतीजे बने रहो मेरे मालिक, और मेरी बेटी नुए हंसती खेलती रहे। आजा। मेरी सेवा करे। बुआ, वो 100 का तो दे दे पहले बुआ। भीतर दूंगी, थापे आगे बैठे पाछे 100 का नोट। ए बेटी, पाँ तो फेर दबा लिए, अर तू चाल सूण सामण लेके नै। ए माँ, चाल तो ना, पसीने आ रही हो। ले चल। भाभी, क्या हो गया? क्या हो गया? अरे, तुम दिव्या? चलो एक बार, तुम सूण सामण भीतर चलो, मैं संभालूंगी। संभाल रे राज, फोन दिव्या। संभाल। चलो, चल, लेके चल इसने भीतर। एक मिनट जी, डॉक्टर को फोन करूँ हूँ। कोई फायदा कोनी बेटा। की हो गया माँ? हेलो, बेटा। डॉक्टर? हाँ। अरे, अस्पताल में है के भाई? बेटा। अरे, बोड़िया यार, चक्कर खा के पड़ गई। चक्कर कोन बेटा। आए बस 10-15 मिनट में। या तो हो रही। हाँ, उड़ै रहिए। किमे फायदा कोनी बेटा डॉक्टर का। ए, राज, बैठा, ठा, ठा, देख बहू नै। ले। वो गाड़ी वाला आ रहा है बाहर नै। अरे गाड़ी के करेगी, इसमें कोई सांस मास सै कोन्या। हाँ बाबू, इसमें तो किमे कोनी। कोई फायदा कोनी बस। अर न्यू काम करो, घर में किसी नै बेरा नी पाटणा चाहिए इब्बे किमे। अच्छे सगुन हो रहे सैं, अर खामखाई बीच में तन्नै बेरा सै, अपसगुन हो जाएंगे। अर मन्नै खूब कही छोरे ताईं, अरे दिखा ल्या बहू नै, दिखा ल्या, पर इसनै एक नहीं मानी। अड़ै दवाई दिए गया, अड़ै गोली दिए गया। बहू, इसी बढ़िया बहू थी। अरे बस, रोले ना करो, भीतर बेरा पट जाएगा किसे नै। बेरा ना के होया है, अर उनका भी इतनी कोई अता पता करना, के बात हुई के नहीं, तो डर लागण लाग रहा। के हो गया? सब ठीक तो है ना? ना, कुछ कोनी स्याणी। वो भाभी नै चक्कर आ गए थे ना, तो थोड़ा मूड सा खराब हो गया। बाकी इसी कोई बात कोनी, टेंशन लेना। फिर चक्कर आ गए तो सारे घर में न्यू भगदड़ क्यूकर मच रही है? ब्याह शादी का घर सै, अर ब्याह शादी के घर में तो भगदड़ होया ही करै। किसे का लेणा, किसे का देणा, अर बहू आई है, सब तेरे तै मिलणा चाहवै है। मेरे तै तो मिलणा चाहवै, वा बात तो ठीक है, लेकिन मन्नै तो घबराहट सी हो रही है। अब कुछ ना कुछ गलत हो रहा है इस घर में, अर सब मन्नै दोषी ठहरावेंगे इस बात का कि मन्नै दहलीज पार करी, अर जब वे जीजी चक्कर खा के पड़ गई। थम सही बता दो ना, थारा फेस भी उतरा उतरा लागै है। जो थोड़ी देर पहला जो फेस था, वो इब कोनी। अर इब इसा लागै जणो तो कुछ गहरी चिंता हो रही है, कुछ बात छिपाओ हो के? बावली, तू इतनी टेंशन क्यां ले रही है? तेरे तै कोई किमे कोनी कहवै, अर तू टेंशन ना ले। अर जै यो काम तेरे आण तै पहला हो जावै, उस टाइम पर भी यही कहवैं, यो तो शुक्र है तू आगी, अर के बेरा, मतलब, ऐसा कुछ कोनी होया है। यो काम मतलब? मतलब यो, भाभी ठीक सै, तू आराम कर, ठीक है? मैं एक बार बाहर जा आऊँ, किसी चीज की जरूरत हो तो फोन कर दिए। अरे, किमे चीज चाहिए तन्नै? ना, पर पक्का सब ठीक है ना? बाबा, सब ठीक है। अरे, मैं झूठ तेरे तै क्यों बोलूंगा यार? ठीक है। जी तो लग रहा होगा ना? हाँ, बस इब आई हूँ इस घर में और आते के साथ ही यो माहौल देख्या है। कोई बात नहीं, मैं एक काम करूँगा, तेरे भाई और मैं बैठ जाऊँगा, वे आ जाएं दो घड़ी, मैं बैठ जाऊँ दो घड़ी। ए कमावणी, तेरी माँ रांड नै शर्म कोनी आई? वो इसा भुंडा पूर दे दिया, एक भी सूट ढंग का कोनी दिया। इसा गाबा पहरया करूँ के मैं? बुआ, के बात होगी? के बात होगी? तन्नै कोनी बेरा? तेरी माँ नै न्यू कोनी कह दे के अक ऊतणी एक आधा तो इसा सूट दे दे, वा पहर ले। बुआ, मन्नै कह ले जो कुछ कहना है, फिर मेरे घर क्यां तै भी इतनी उल्टी क्यों बोलै है? ए, तेरी तो जबान भी सै, मन्नै तो बेरा ए ना था। क्यों, तेरे घर क्यां दिया होगा वो पूर, हैं? अक तू खरीद के लाई थी? तो कड़ै जागी बुढ़ापे में, लाख लाख। बोलना ना कर इसी इसी बात। मैं कर तो बुढ़ापा दिखै तन्नै मेरे में, हैं? गाबा पहरना छोड़ दूं। अरे सुन मेरी बात, घणी चौधर नहीं मिलगी, शर्म आवणी चाहिए। मैं न्यू राखूं सूं अक म्हारी बड्डी नणद सै, अर तू सर पै बैठ गई। ये कुत्ते की ढाल जाड़ ना काढे, तन्नै एक ही होगी, गाभा दे दे। मेरी बात सुण, राख इज्जत अर रखुआ, अर ना तो थारा ठा झोला अर भाज ले। के बोली? तेरा बाप का घर सै, हैं? हाथ ना फालतू नहीं। बस, दोबारा मत ठा दिए, भूल मत कर जाइए, ना ये हाथ का मरोड़ यो घर मेरा सै, समझ गई? तेरा घर है? हाँ, मेरा सै। बाप जा लिया चाणिया में। इतना यो घर सै मेरा। मेरा इतना हक सै, डोली कढवा दूंगी अर एक एक खूड ले लूंगी। तो हाँ। जिस दिन तै बड़ी है ना, उस दिन तै एक बहू तो मेरी खा ली, अर मन्नै और खाण नै हो रही सै, अर इसका ना तो तू लखाए मत ना जाइए। अर माँ, तू चाहे मन्नै जी तै मार दे, मैं सारी बात सहन कर लूंगी, पर बुआ की इस घर में ना तो कोई चालती अर ना कोई वो, तो मैं इनकी कोनी सुणूं। बेटी, कुछ दिन देखे, तेल देख, तेल की धार देख। बेटी, मन्नै सुणी अर इसकी चाल देख देख के ना आज मैं खुद स्याणी होई सूं। फेर के पुंजड़ पाड़ेगी तू, स्याणी होगी तो करेगी के रे? क्यों हैं? बुआ? यो ही रहेगा। आ एक एक खूड बटेगा ना, उस दिन तेरी आंख पीली हो जाएंगी। हाँ, या न्यू कह सर तो चली जा। बेटा, या खूडां के ऊपर, अरे मेरे घर का नाश करण लाग रही। अरे एक तेरी भाभी चली गई, अरे इब इसके ऊपर जोर जमावै सै। तेरा जोर मेरे ऊपर चाल सकै है, तेरे भतीजा की बहू के ऊपर नहीं। इसी धर्मराज कोन्या मैं, अक तेरी बहू के सांस खोस लिए मैं। के हो रहा है? के पंचायत बैठा रखी है? स्याणा। थारा ये झगड़ा कोन सुलटे? म्हारा तो मिट यो सारा रोणा मेरे पै सै भाई। इसा है, या थारी भाण है, इसकी चौधर नै इसै तै बूझ ले, म्हारी बहू आप नहीं होवेगी। एक बात बताऊं बेबे, मैं घर तै बाहर जरूर रहूं हूँ, लेकिन न्यू ना सोचिए मन्नै घर की बातां कोन बेरा। मन्नै घर की एक एक बातां बेरा है। तेरी भाभी मेरे ताईं सारी बात बतावै है, इसके कान भरे है म्हारी बहुआं के खिलाफ, अक इसनै न्यू तंग कर, इसके न्यू कर, इस पै न्यू काम करवा। क्यों है, तेरे ये बहू रड़के हैं के? हैं? के लेके खा रख्या है इन बहुआं नै? अरे मन्नै तो इसी कोई बात ए कोनी कही ना। क्या इसी बात कोनी कही? तन्नै? क्यों तू मेरा मुंह खुलवावै सै? झूठ बोल। क्यों भाण भाई के रिश्ते नै कलंकित करै सै? अर बाबू, तन्नै तो मेरी बड़ली बहू खा ली, इतनी बढ़िया बहू थी, इतनी सेवा पाणी करया करती। यो सब तेरे कारण होया सै। जिस दिन तै तू इस घर में आई सै, म्हारे घर में कलेश शुरू हो गया। खुद का तो तन्नै उजाड़ राख्या है, म्हारले नै और उजाड़ दे, बसण मत दिए किसे नै। अरे मैं तो चुपचाप रहूं सूं। चुप ए तो ना रही। चुप रहती तो यो घर बस जाता म्हारा। तेरे ताईं लेण देण में के मैं कसर छोड़ी हो, तेरी सेवा पाणी ना करती हो, तन्नै के मैं प्यार तै ना बोलते हो, इज्जत के साथ तन्नै बोलना, तेरी सारी सेवा पाणी, तन्नै बड्डी समझ के हम तो तन्नै आँख्यां पै बैठा के राखां, अर तू म्हारे घर नै उजाड़न पै लाग रही है। अरे इबी भी बोल के राजी ना थी मैं, फिर तेरे करपूतां नै देख के ना। अर फिर न्यू कह सै अक मेरे ताईं ब्याह की कोनी बताई इतने दिन पहली, मन्नै तो हम देख कर राजी कोनी, देख कर राजी आप कोनी। इसी बाहण बेटी नै कौण देख कर राजी होगा? घर में डाटेगा तो उसमें कलेश करवाओगी, उसके पाड़ तेवाड़ करवाओगी। ठीक सै भाई, मन्नै बेरा पट गया, तम छिक लिए मेरे तै, मैं चली जाऊंगी मेरे घर में। छिक्या कोई कोनी, तू मेरे बाबू तै बड्डी है, अर बड्डी होण का नाता यो होया करै कि सब नै संभाल के राखै। तन्नै के करया? मेरी माँ दवाई देण जाया करदे ना मेरी भाभी तै, ना उसते दवाई कोन देणी, बाहर नै घाल्या करदे उसनै। किस बात खातर है? से बाहर फेंक देती। बस चौधर के कारण, इसे चौधर के कारण मेरी भाभी खा ली तन्नै। अरे के है? अच्छी ना लागती तू हमनै। तेरे जिसी भाण बेटी किसे कै होगी ना, किसे नै अच्छी ना लागे। तेरे जिसी तो राम नै भी अच्छी ना लागे। राम भी एक बार ठावण तै डरेगा, अक मैं किसनै ठाण लायक। ठीक सै भाई, सारी मेरे में कमी काढ दी। ना, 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 मन्नै आणा ही नहीं चाहिए था थारे घर नै। कमी सै जब बतावां बेबे, न्यू झूठा इल्जाम किसे पै ना लागे। एक बार ध्यान तै बैठ के शांत दिमाग तै सोचिए। अपना के करण लाग रही थी? ना लाग्या सै, किसे ना लाग्या। तेरे भाई भतीजां का उजाड़न लाग रही है, तू फिर किसका बसाओगी? एक बात बता बुआ, जो तन्नै तेरे पेट तै जामे, वे तेरे तै न्यारे बैठे हैं, किस वजह तै बैठे हैं, तन्नै या बात कदे सोची? कोनी सोची। अर मैं हाथ जोड़ के कहूँ सूं, कोई ब्याह बाणा होगा तो टेम सिर आ जाइए बेबे, दिन का दिन आ जाइए अर फिर अगले दिन चली जाइए। अर इब तेरा झोला ले, आज जा तू, हाथ जुड़वा ले, तन्नै के मैं लेणा सै वो ले ले, म्हारा 1 करोड़ नुकसान कर दे बस, म्हारा घर में जख्म मत बनावे। ना भाई, मैं तो इब ब्याह बाणे में भी कोनी आऊं। बस मेरा झोला ल्या दे सोमबीर। नणद बाई, हम तो नाटां कोनी ब्याह म्ह आवण तै। तेरी मर्जी तै आवै ना, तो यो तेरा घर सै, 100 बारी आ। अर ना आवै तो बेबे बेशक तै ना आइए, न्यू नाराज होगी तो होए ही। साचली बात कड़वी लागै सै तन्नै तो। ठीक सै भाई, क्यां नै आणा सै मन्नै, अपणा घर भला हो सै, सही कही किसे नै, दूसरे के घर नै जाके तो पूड़ा ही कुहाणा हो सै। बेटी, एक दो बढ़िया सूट काढ दिए, अर तू भी दे दिए दो तीन। जितणे में राजी रह, उतने मांग लिए इब तो। कदे पाछे जाकर गाल दोपड़ करे, यो कोन दिया, वो कोन दिया। ए, या कई दिन की आ रही सै, एक महीना हो गया, अर 21 तिल बांध दे जा, म्हारै तो टोटा।